और आखिरी के समय में भक्ति का क्या हाल है, बताओ। अपनी तो गणेश की कहानी भी ऐसी बना रखी है कि गणेश का पिता तपस्या के लिए गया हुआ है महादेव, पीछे रहगी पार्वती एकली, उसका जी कोन लाग्या। उसने सोची, ज्यूकर बालकां आली लुगाई हो तो उसके धंधे लागी हो, कदे उसका किम्मे करना, कदे खुआना, कदे उसके पोतड़े धोने, कदे किम्मे, फुर्सत ए ना लागे। पार्वती ने सोची, एक बालक हो जाए तो ठीक हो जाए। बालक बना लिया उसने अपने अंदर, तो या कहानी है। और वो रुखाली बैठा दिया। अब मैं नहाऊं, इतने किसे ने बड़न ना दिए। बाथरूम कोनी होगा पार्वती, थारा तो है, कुआड़ ला रखे हैं, अक लत्ता ताण्या करो। कई लत्ता ताणते हो, उड़ी भी जा। हाँ, सोच नहीं हो। अच्छा, कुआड़ लग रहे हैं, कुआड़ का चिटकणी है। कई कोठी तो बना लें पर बाथरूम का चिटकणी को पाओ। इसा देख्या हम कई जगह, गांव में हम जावां ना प्रदर्शनी करण, जिस घर में हो, पीसे खूब ला रखे घर पे, पर बाथरूम होए कंडम। तो पार्वती को कोई नहीं होगा, रुखाली बैठाणा पड़ा छोरा। और कोई आओ तो बड़न ना दिए, मैं नहाऊं। आ गया बापू, तपस्या करके आ गया। रामदेव जी दम देता, छोरा बड़न नहीं दिया। क्यों, माँ का भगत हो गया। हमने माँ ने कह रखा है, वो ही हो गया। वो भी सोचे पाछे तो बनाया हो रहा है, पछाण पिछूण कोनी। तीनों लोकों का, तीनों कालों का जाने नहीं, किसी को नहीं पछाण। तपस्या का यू फल था, छो में आके छोरा मार दिया। वही तपस्या। ये तपस्या हुई भाई। तपस्या तो सीलक होनी चाहिए, समझ होनी चाहिए, आदि मध्य अंत कर्म का दिखना चाहिए, इसका क्या फल मिलेगा। और वो भी शिव जी के गैल बन रही है बात, तो औरां का क्या हाल होगा? औरां का हाल यो होया, अभी पीछे खबर आई, एक आदमी अपना बैठा था, तड़के तड़के कई भजन में बैठे रहे ना, 2-3 घंटे बोल दें, बेरा क्या है का? बस बैठ गए जिद लाके, घरां ए बना लिए, तो भक्ति की जगह से उड़े बैठे रहे कई घंटे तक। घरआली बेचारी, बालकां ने स्कूल में जाना था, उनके टिफिन तैयार करने थे, वो रसोई में लाग रही अपने खाना बनाओ। तीन लड़की स्कूल में जा, अचानक सिलेंडर खत्म हो गया, उसपा लाग गया कोनी, दुदाबा दुबी करके निकलना, सब ने ना निकलना। उसने रुक्का मारा, उठिए उठिए, बड़े ला जाइए, चूल्हा बंद हो गया। एक बर करी, दो बर करी, अगले ने सोची, इस रांड ने तो कढ़ाया करी, या के भजन कर दे। खड़ा होया तरार में, रसोई में जान दी, चक्कू उठाया, उसके बोल दिया, मार दी, मार दी। चार बहुआं चीज, दो छोरी बचाण खातिर आई, दोनों हुए मार दी। तीसरी ने रोला मचाया, कुआड़ा धोरे जाके देखा, गाल गुल मत कोई आ जा। फिर उसका नहीं, उसने मार लिया। इतने में पड़ोसी वीर मर्द मंदिर में आए थे, उनने देखा के रोला माच रहा पड़ोस में, देख के आवा ने देखा क्यों है। वो आदमी देखण गया, झांकी तो क्या है, मत कुआड़ तो भीतर से बंद। किते सुरात स्वरूप में कह देख्या तो छोरी ने मारा, उसने भी रोला मचाया। बूढ़ा आदमी था, कुआड़ उस पर टूटे नहीं थे। पड़ोसी इकट्ठे हो गए, उनने रुक्के मारे, फिर कुआड़ तोड़ने पड़े। फिर देख्या, वा छोरी मारती, आगे सीधो वो रसोई में हुए, तीन बूढ़े मरे पड़े। माँ थी वा भी एक बूढ़ी, 74 साल। पर बोली, ये मार दिए, मन्ने भी मार दे, मैं के करूँगी जी, क्यों? वा भी मार दी। पांच कत्ल भगत ने कर दिए, भगत ने कर दिए। तो इसलिए बाबा ने ज्ञान समझाया कि भक्ति करते आए, गिरते आए, भक्ति से कोई फायदा नहीं। एक भ्रम सा है, एक वहम सा है। तो महाराज जी के कहा बाबा ने, भक्तां धोरै जाओ, ये न्यू तो कहेंगे हम भी लें राम का नाम, भगवान ने तो याद हम भी करां। किसे रिश्तेदार पा जाओ, किसे पा जाओ, बोले हम भी तो के ठा के बैठे हैं, रोज मंदिर में जाण लाग रहे हम, भजन करण लाग रहे, बैठण लाग रहे, हम न्यारे करो। ये इसी इसी बात तो कहेंगे। लेकिन बाबा ने कहा, थम तो ज्ञानी हो। वो तो एक भगत तो एक भाव के अधीन होके लागे रहे हैं, झूठे साचे। उरे भी बाबा कहे, मेरे बच्चे भी दो ढाल के। ज्ञानी आत्मा थोड़े हैं, ज्ञानी आत्मा अपने साथ साथ सारी दुनिया की चिंता करेगा। कौन के कर रहा है, किसको कैसे बतावां, किसको कैसे मुक्त करां, ये ज्ञानी के लक्षण हैं। लेकिन इस तो दूसरे सिर्फ भगवान अच्छा हो है, फायदा करेगा, मेरे घर में करेगा, मेरे घरक्यां के करेगा, मेरे रिश्तेदारां के करेगा, बस आड़े ते ही रहेंगे। वह भाव प्रधान है, ज्ञान नहीं है उनको, ज्ञान के लिए नहीं। अगर ज्ञान होता तो आप सब ने लेक्चर ना हुए देने, या कक्षण है, किसी ने समझाओ, लेकिन आप मत देखो किसी ने एक भी लेसन कोनी सीखा एकदम। भाई आत्मा समझा दो किसी ने, इसका मतलब वो ज्ञानी आत्मा नहीं है, वो भक्त आत्मा है। वो भाव के अधीन ले, अच्छा हो है, भगवान तो बढ़िया हो है, उसका नाम तो लेना चाहिए, सत्संग अच्छा हो, सत्संग में जाना चाहिए। वो इस प्रकार के है, भाव प्रधान। स्नेह तो है, पर भाव ही है, भावना। लेकिन बाबा के तो होना क्या चाहिए? ज्ञान भी हो, लेकिन ज्ञान भी सुख का ना हो। जिस तरह वो सत्संग है, उनमें ज्ञान न्यू है, कथा कथा है, ज्ञान भी कोनी उनमें तो, और स्नेह तो है ही नहीं। वो तो न्यू कहे, अलूणी सिला चाटनी पड़े। अलूणी है नहीं, जिसमें कोई टेस्ट है नहीं। तो बाबा ये कहे, किसी भक्त को यूं सोच के छोड़ो नहीं, ये न्यू बोला है, न्यू बोला। उसकी आगे देखो के गति हो सके है, वो खतरनाक हो जाएगा। तो आज हम पहले, क्योंकि आजकल गणेश का उत्सव मनाया जा रहा है, गामां में तो कम है, इसका कोई प्रचार कोनी खास। शहरां में है, शहरां में भी किसी जगह पर किसी देवता का है, किसी जगह किसी देवता। ज्यूकर कलकत्ता बंगाल में है, उड़े देवी का है, देवी का खूब है, घर घर में है। और गणेश का महाराष्ट्र में है, जबरदस्त है। और किस कारण ते है, बाहर के आदमी बस गए, रोहतक में खूब हो रहा है। रोहतक में 800 जगह पर लगे हुए हैं पंडाल। एक पंडाल में कितने आदमी जाते होंगे? 100-50 तो जरूर पूजा करने जाओगे। तो रोहतक शहर में कितने हजार हो गए? 800 और न 100 तो गुणा करो तो 80,000। तो 80,000 तो ये कट्ठे हुए हैं, चुटपुट भगत रह गए अलग। तो उन भगतां ने कौन बताओगा, उनको संदेशा कौन देगा? कौन देगा? आप हाथ खड़े करो, कौन देगा? किसकी जिम्मेवारी है यह? भगवान के बच्चे हैं, जिन्हें बेरा है, उन्हें की तो है। अक और किसे पे भरोसे छोड़ दोगे? अपने अपने रोटी टूके में दिन पूरा कर लोगे तो रोहतक जाओगे? और जब वो न्यू कह देंगे, "जाओ, जाओ, हम नहीं सुनते, हम तो," हैं? उनकी गाल भी सुन लोगे? देखो, सेवा के लिए ब्रह्मा बाबा ने कितनी गालियां खाई, खाई ना? ना के आँच लाग रही थी, अच्छा भला ब्योंत आला आदमी था, लेकिन ईब जितनी सेवा के लिए, यज्ञ के लिए, किसी के भले के लिए गाली खाओगे, सुनोगे उनकी बात, तो ये जमा का खाता भरपूर होगा। ये सीठने समझ के सुनना, सीठने अच्छे लाग्या करें, अक भुंडे लागे? गाल तो वो भी होए, लेकिन वो भुंडे कोनी लागते। इसलिए सेवा के बदले में अगर गाली भी मिले तो ये संगम युग का फ्रूट है, समझे? अब देखो, इस धर्म में, अपना धर्म कौन सा है? नाम तो पक्का हो गया, आदि सनातन देवी देवता धर्म। यानी देवी देवता धर्म के, हाँ, हम देवी देवता थे या हमारे पूर्वज देवी देवता थे, इसीलिए तो हम उन्हें माना। लेकिन देवी देवता ये दो ढाल के हैं। कई तो ढंगसर के हाथ पायां के हैं। राम है, कृष्ण है, इनके ठीक साबित हाथ पां हैं, लेकिन कई अटपटे हैं। उनमें गणेश देखो, अटपटा नहीं है? किसा उसका मुंह है, किसा सर है उसका, किसे कान है, अटपटा हो गया ना। किसा बालक सै, देखा किसे का? पड़ोस अड़ोस में देखा हो, अगर थारा इसा हो जाए तो उसकी धोक मारोगे कि उसने अंधेरे गा जाओगे? हैं? अब कदे पड़ोसी जाग जा, उससे पहला पहला माटी दियाओगे, अकित कई जावा है। लेकिन अब शिव जी का बेटा दिखाया, शिव पार्वती का, दोनों की मूर्ति हो गई, गोड्डा में बेटा दिखाऊं, लाडला। अर इसा बना दिया वो, सारी दुनिया धोक मारो इसे अटपटे की। तो इसको समझना नहीं चाहिए, यू बना के दिया, धोक सब मारे। लक्ष्मी का सेती उसकी धोक जरूर मारेंगे। दिवाली दुवाली में देखे होंगे ना, शुभ लाभ स्वस्तिक बना के, एक तरफ लक्ष्मी बना के, एक तरफ गणेश बना के, उनकी जब धोक लागे। सबसे पहली धोक इसी गणेश की लगे। देखो, प्रथम पूज्य, जो किमे तो बात होगी ना, उन सबसे पहले किस क्यूकर लगी। तो इनको समझना बड़ी टेढ़ी चीज है। किसी को पता नहीं, जब भारत गुलाम था, दूसरे और आए, मुसलमान आए, अंग्रेज आए, वह उनने देखा कि ये तो भुखाए जा सके, धर्म परिवर्तन करना। म्हारे आदमी उन्हें अपने धर्म में कन्वर्ट कर लिए, बदल लिए। क्योंकि आदमी बदले जाएंगे तो सदा खातिर हुकूमत चलेगी। यो बड़ी गहरी साजिश थी यार। अगर पक्का राज जमाणा है तो आदमियां की बुद्धि नै बदल दो। जो विरोध करेंगे तो आदमी ही करेंगे। तो उननै के करया, देख थारे देवता किसे गूंडे गूंडे, किसे बेढाल के, बेढंगे, बताओ ये क्यूकर हैं? अब किसे नै बेरा हो तो बताओ। हमारा देखो ईसा मसीह कितना ठीक, हमारा मोहम्मद एक ठीक सीधा सीधा आदमी। न्यू पुकार के कुतर्क में था ना, वो दूसरे धर्मां में, कुछ मुसलमान बन गए उस टाइम पे, अंग्रेज आए तो ईसाई बन गए। जै बाबा कई बार कह नहीं है, जो इस धर्म के थे और जो दूसरे धर्मों में कन्वर्ट हो गए, वो निकल आओगे। इब टेम आ गया, बाबा नै इसा चक्कर का राज समझाया कि तुम यूं दिखाओ, जो इस धर्म के होंगे वो आ जाएंगे। तो कितना बढ़िया। दूसरा बाबा नै बताया, ये बेचारे बिना जाणे भक्ति करे हैं, इनको बताओ, जिसकी भक्ति पूरी हो जाएगी वो आ जाएंगे। ज्यूकर पिछोड़ा करें, पहले बढ़िया बढ़िया है, वो गैल नै आ जाएंगे ना छाज तै, अड़ंगा है वो आगै रह जाएगा, समझे? तो ये आपां जो परिचय दें हां, से पर्चे बांट के, से सुना के, वो वो करके, यू एक पिछोड़न का काम है यो। सारे एक बार कोनी आओ, जिसकी भक्ति पूरी हो जाएगी वो ज्ञान में आ जाएगा। कोई बात उसके लाग जाएगी, आप यह तो बड़ी काम की चीज है। हर एक का न्यूए बणै है, और फिर वो कोर्स भी ले लेगा, और फिर वो ज्ञान में चल पड़ेगा। आए आए खत्म हो जाएगी उसकी, वाह वाह हो जाएगी। फिर वो अपने घर के को मारे, ना पड़ोसी नै मारे। एक काल परसों देखी होगी ना, एक कई बाप न्यू कर जा हां, ले भाई रेल आड़ै तै चालेगी और रोहतक तै चालेगी, टोहाना जाएगी। एक किस्सा साचा, एक किस्सा कल परसों, कल कदे। एक अपने मायके आ रही थी एक बहन जी, एक उसके बालक था 9 साल, और वो टोहाना उसकी ससुराल थी। आड़ै तै कह दी, भाई रेल आड़ै तै तो चलेगी, आड़ै तै बैठा दियो, आगे मैं स्टेशन पर पा जाऊंगा। उसका पति उड़ै बाट में बैठा हुआ, बैठा दिया। जिस डब्बे में बैठी थी वो सूना सा था, उसमें तै उतर गई। उसका बेटा हुआ, अगला स्टेशन पे एक और चढ़ गया। वो आधा पागल था, उसकी घरआली रही थी मर, वो न्यूए ठेके खांदा हांडै था, दारू पिया होता, उसे डब्बे में बड़ गया, छेड़छाड़ करने लग गया, उसने धमकाया, गाल धूपड़ दी, पर वो उसके तो नशे में होता, वह खिड़की धोरै खड़ी होगी, अक ले आड़ै दिखेंगे, अक झिझक सी हो जाए। उड़ै भी डिगर गया, ना माने, और उसने देख के धक्का दे दिया, पड़ गई, वह मर गई। छोरा रोण लग गया, वो फिर डर गया, अब कि तू पकड़ा जा, उसने भी छलांग लगा दी, उसके गोडे टूट गए, पुलिस ने पकड़ लिया, देख लिया पूरा। तो वो उड़ै बेचारा उसका आदमी, वो लड़का गया, उसने रो रो के बताया, अक मेरी माँ तो न्यू मार दी। ये किसे आगे परिस्थिति इसी खतरनाक आनी है। हर एक आत्मा का हिसाब किताब होने का टाइम आ गया। तो हिसाब किताब होने के दो तरीके, के तो ज्ञान से, ज्ञानी काटे ज्ञान से, और मूर्ख ने तो रोना पड़ेगा। परिस्थिति आवेंगी हर एक का, चाहे कोई बेटा बन के आ रहा है, चाहे पति बन के आ रहा है, चाहे किमे, एक कलयुग के आखिरी जन्म के संबंध हैं लेन देन के, सुख देन के नहीं हैं। लेन देन भुगतान है, किसी का हमने खा रखा है, कोई म्हारा खा रहा है, तो वो जाते नजदीक एक घर में इकट्ठे हो गए, क्योंकि जिसका आंदा होगा वो देहळ तो फोड़ेगा। वो देहळ भीतरे आ रहे हैं, भुगतान होना है। तो इसलिए बाबा जो कहे, निरंतर मेरी याद में रहो और कसूती गहरी याद में रहो, तो तुम्हारे पिछले जन्मों का लेन देन भुगतान है, वो भस्म हो जाएगा। कर्म भोग भस्म हो जाएगा योग अग्नि में। योग को अग्नि कही है। अग्नि रूप इसा हो जाके और किमे सुहा आवे नहीं। जिस तरह एक आदमी दफ्तर में बैठा है, घरां जावैगा तो ऊं तो छुट्टी करके अपना आराम ते मिलता, कोई मिल गया, हाँ भाई सुना के हाल है, बीच में डुगडुगी आला हो गया, 5 मिनट वो भी तमाशा देख लिया, आराम ते देखता, मिलता जुलता जावैगा। अर जब खबर न्यू आ जाए, तेरे घरां तो आग लागी, फिर बीच में बतलावैगा किसे ते, तमाशा देखेगा बीच में? कुछ नहीं, सीधा जागा घरां, सीधा निशाना। तो इब सीधा निशाने का टाइम है, बीच में समय बर्बाद करने का नहीं है। योग में इतना गहरा रहो कि और दुनिया दिखे ही नहीं। वा है योग अग्नि। जब और किमे दिखना बंद हो जाए, ज्यूकर घरां जाना और आग लाग रही हो तो बीच में दिखे कोनी तमाशे। और जब कोई मिल भी जाएगा तो भाई इब ना बोलो। या होनी चाहिए योग की तपस्या का यू रूप भी। एक तो क्लास ना छोड़ो, संगठन में लापरवाही में गुंजाइश नहीं। जब बचना हो तो, और ना तो परिस्थिति ये लपेट लेंगी अपने अंदर। इसे आवेंगे हालात, इसे आने, कर्म बहुत सुख तो होना। तो अब गणेश को समझ लो, क्योंकि हमने ये बाबा गणेश बनावे, बाबा अपने बच्चा ने गणेश बनावे है। जब शिव जी के दिखाया है गणेश,